गढ़ी हसन में PPMP डॉक्टर सोराब खान सरकी सुप्रीम कोर्ट के हुक्म जो एहतराम कंदे इरिगेशन की ज़मीन ते कायम बंगलो पाण ठाहिण शुरू करे छॾियो। सॼी सिंध में सुप्रीम कोर्ट के हुक्म ते इरिगेशन की ज़मीन तां कब्ज़ा हटाया पिया वञनि। तालका ठुल जे AC अब्दुल सत्तार भयो ऐं मुख्तियार का ठुल दीदार कुंडराणी ठुल शहर में इरिगेशन की ज़मीन ते कायम अवामी जगहों दुकान ठाहिण शुरू करे छॾिया आहिनि ऐं अञा 7 ॾींहंनि में ठुल शहर में अध दख़लूं हटायूं पियूं वञनि। इन ॾिस में गढ़ी हसन डिस्ट्रिक्ट ते कायम जगहों ठाहिण जो नोटिस भी ॾिनो वियो आहे, जंहिंजो एहतराम कंदे PPMP सोराब खान सरकी गढ़ी हसन शाख ते कायम पंहिंजो ज़ाती बंगलो पिणु ठाहिण शुरू करे छॾियो आहे। PPMP डॉक्टर सोराब खान सरकी सिटी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त कानून सभ जे लाइ बराबरि आहे। मां पाण पंहिंजो बंगलो सुप्रीम कोर्ट जे हुकुम खे लबे कंदे ठाहिण शुरू करे छॾियो आहे ऐं मां गढ़ी हसन जे अवाम खे इहा अपील कंदुसि त कानून जो एहतराम कंदे पाण ई पंहिंजूं जगहूं ठाहिण शुरू कनि ऐं कानून जे अमलदारनि सां कंहिं बि क़िस्म जी बदइख़लाक़ी न कनि। रिपोर्ट मोहम्मद अली दुओ, सिटी न्यूज़, गढ़ी हसन।